It's just wow. Wow. या फिल्मा मंडळाने केलं काम मस्त असं काम सोडून दिसता मस्त काम केला काढताना सांगायला मस्त बरं पिक्चर काही धक्के बसले असते पिक्चर ये मूवी रियल कडे बसवून जाईल काही मूवी यासारखं वर्ल्ड ओव्हर येतात पाहून जाईल कांका दिली असलेल्या त्यांच्या फिनान्समेंटेशन पाहून भारी आपण पाहिजे परफॉर्मन्स केला आणि खंडित जाऊन आमच्या समर्थक या आपले भेट जाऊन आम्ही कशा राहायचे कसे केले संदेश शिवाय आपण पाहिजे असलो आमकां पहिल्यांदा लास्ट दिसलो मस्त हसाक मेळ्ळें सांगात आसत आमचे खूब जिविती आमी कशें बांदून मॅडम सांगलो कितें शिकोवंक मेळ्ळें या मुवीक आसा की आमी सकाळी पॉपकॉर्न बसून ही मुवी पळयले आनी तूं मस्त मेसेज आसा पयशे मनशांक कशे केळयतात म्हणून आणि पयशे खातीर मनीस कशें जाता आनी ही मुवी हर एकल्यानी पळोवंक जाय भुरग्यांनी व्हडांनी म्हाताऱ्यांनी हर एकल्यान रायन येता वस्तू प्रतिभे मुखार येता अवकाश मेळटा ऑल द बेस्ट खंडीत जाऊन सगळी पिक्चर मस्त बरें आसा हांव शबासकी पटयता रायन स्टोरी आनी केला आनी सगळ्या लोकांक हांव शबासकी पटयता तुमने पिक्चरांचो सुदाम ना आता तुम्ही क्रिकेट खेळला म्हणून तुमचं दिसली जायते पिक्चर येऊन दिली आणि आमची कंपनी उडवली आणि असे जायते एकच आणि जाग्यांनी कंपनीची पास पॉईंट करून दिली अशा शबासकी पटयता ते बरोबर